यार, यो पूरा ढूंढ ना बना लिया। फिर तो छोरे का किते रिश्ता कराएंगे भाई, जब भी को करेगा ढूंढ बनावा जब भी। तो काम धंधा भी तो ना मिलता यार। प्रिया, बाबू। किधर बेटा? बस न्यू ए आ गई। बेटा, 4-5 दिन पहले तो आई थी, सब ठीक ठाक सै ना? सब ठीक है बाबू, बस एक मैं ही ठीक कोनी। के बात बेटा? तन्ने मैं इसे घर में ब्याह दी, बुआ की बात माँ कने, नू तो देख ले भाई, आस पड़ोस में तो बूझ लेता, किसे एक आदमी है, किसे एक नहीं है। मेरा कति जीना हराम कर रख्या इनने। क्यों, बात भी होगी? वो एक काम है उनका, पीसे मांगना, पीसे मांगे हैं। मन्ने जब बे घर तै काढ दे, मैं के करूं? ए बेटी, इसी ढूंढ कांध देख ले। बाबू, बस मैं के करूं, मन्ने तो यो एक ए घर दिखे है। मन्ने यो ढूंढ बनाना है, यो संदीप का किते रिश्ता हो जाए, ढूंढ बन जा तो। इसे मेरे धोरै काम धंधे सैं बेटा। बाबू, तन्ने कति ना सोची मेरे बारे में, तन्ने भी रांद सी काट दी कति। बेटा, माँ बढ़ के किसे का ना लिकड़्या जा कांटा सा लिकड़ गया तेरा ते कति। रुक बाबू, कोड पर आई है प्रिया? भाई, बस ये ब्याह के बैठी हूँ। मैं तो सुत्या था, तू बोलती सुनी, जब उठ के हमारे बेबे आ रही है। भाई, बस के आ रही हूँ, मेरा जी जाणै है, ज्यूकर आ रही हूँ। के बात है? के बात के भाई, फेर ते पीसे मांगे हैं, कड़े ते ल्यावे हैं। अच्छा। उनका तो भाई पैसा वाला बहम हो गया संदीप। ले सर, इसने भेज दे बेचारी नू रे। रुक बाबू, मैं करूँगा जुगाड़। नू कर बे, यो आया मैं आधा घंटा में, ठीक सै? इतने चाय पानी पी ले तू आराम से। कड़े ते करेगा भाई? इतना आम खाने पेट गने का मेरा है, बाने दुखी कोनी होने दूं मैं। इबका कितने रुपया की कही बेबे उनने? 50,000 की कही है भाई। ठीक सै, करूँ तो जुगाड़ बेबे मैं। उनका तो भाई संदीप इन पैसा का कसूता बहम हो गया। ले सारी छोरी ने भेज दे। करड़ा काम कर दिया बाबू उनने तो। रुक बे, मैं आऊँ आधा घंटा भीतर, ठीक सै? बैठ जा भाई, कित जा है तू? एक किते न किते जुगाड़ करूंगा रुपया का, इब तू खंदा दी, नहीं लेके जागी तो हूँ रोला करेंगे मैं। कित ते करेगा तू भाई इतने रुपये? ए छोरी, इतना आम खाने पेट गने हो, काम मेरा है। अरे बाबू, टेंशन ना ले, ठीक सै? टेंशन के भाई, तेरी बुआ ने तो कसूता बास गढ़वा दिया ढूंढ में बेटी चोद। बुआ ने तो देखा कोनी अपना कहानी, किसे का आदमी थे, उनने तो बेरा था। भाई तो ले, तीसरे दिन गूठा टेक देसी गेट की, पैसे लिया। 15-20 मिनट में आ लूंगा, आधा घंटा तीन आ लूंगा, ठीक सै? ठीक है भाई। नू कर, इतना चाय पी ले और बाबू ने वो कर दे। ध्यान तै जाइए, फिर कह देंगे ना ही डाल के, के बेरा के लांछन लगा देंगे मेरे पे। ला बेटा, बना ले, मैं पी लूंगा चाय। ठीक है। आ जा संदीप भी। करड़े काम कर दिए भाई। कौन सी झोपड़ी है? देख, या है। या है? हाँ। ले। आ गई, हो रही के? हाँ, हो रही है, 7 महीने की। के मांगा मांगी है? सही बता दूँ? बता दे। 50,000 रुपये। 50,000 रुपये की कोनी भैया। देख ले यार, कमी के है ना बता। कमी कड़े, कड़े चराई भी कोनी हो रही दाम इसकी तो। मरे यार, सानी भी हमारी तो भूखी मरदी की कूख लाग रही है। भूखी मरदी कोनी भाई, ये तो जमाए टूटोड़ी है। ना देख ले, तेरा आगे है भाई, लको कोनी। हद मार के भाई, 30,000 रुपये झोपड़ी। है मरे यार दीपक, शर्म तो कर ले किमे यार। अरे सै तो कोनी किमे में, ना सिंगा धन, धोला पुंजड़। अरे यार, मन्ने घणी करड़ी जरूरत है, मेरा रुपया की फांसी ला रही है दीपक, ज्यादा बेचू नहीं मैं, बेचू कोनी मैं इसने। गाय बेचे के? ले होगा का? गा भी ले ले। दे दूंगा फिर गा भी। गा बता फिर। हैं? गा बता दे। देख ले, तू ही बता दे के करेगा। नू कर। हाँ। दोनों आ गंडा पाड़ ले, 50,000 भी ले ली। दोनों आ गए? हाँ। चल ठीक है तो भाई। तो घर तरफ भी ले ली, चल। चल तो दे दे भाई, इब्बे मन्ने घणी इब्बे भी फांसी और है। चल तो। आ जा। मेरा बाबू कितना दुख सुख पा के देवे है पीसे, इनका कति शर्म कोना। देखो ते बैठी तो दिखे है, इतने रुपये दूंगी, फिर कलेश करेगी, अगली बार फिर भेजेगी मन्ने। देखो जो होगी देखी जागी, इसे तो दूं जाकर। माँ। किमे पायां कानी कोडी मुंदी होण कोनी सिखाई के तेरे बाप ने? मैं राम राम। ठीक सै, ठीक सै। ले आई है के किमे दवा ने? हाँ, ले आई हूँ माँ। चल तो भीतर। पूरे ले आई है ना? दे मन्ने दे उन्हें। पूरे। आजा देखूंगी कितने ले आई है। मौज हो गई। इतने तो आए हैं। आगे देखा है, पूछा नहीं छोरे ने, के विचार कर रहा है। मन्नू लक्ष्मी बरसदी रहे। ये जरूरी है। आ गया बेटा? आ गया माँ। के बात, किस तरह खुश हो रही माँ? खुश के? आज तो भाई मौज हो रही है। क्यों है? बहू आ रही है। आ गई? आ गई। ले आई भी एक निकली। हाँ, पीसे ले आई पूरे 50,000। ले आई के? चलो, यो काम भी बढ़िया हो गया। 50 तो ले जा तू। और वो कहो था फैक्ट्री लाण की, उसमें कितनी कमी है? अरे माँ, क्या की फैक्ट्री लगाऊं मैं? यो तो इसको पीसे लेने का जरिया था। मैं तो 420 थी। के, हाँ, नू बताओ ना तुम, अपन की जरूरत है? क्यों फैक्ट्री लगावा, क्यों मेहनत कर दे ना? अपने पे सोने मुर्गी रही रहे। हाँ, सोने अंडे देने वाले। आप ले आओगी, एक बार उन्हें पपड़े कर देंगे, कदे किमें कर देंगे, कदे किमें कर देंगे। और? इसकी मैं आठ कोनी। इब बहुत सौदा पड़्या इसका बाबू पे। इब तो मन्ने लागे इस पर किमे कोनी दिखे। किमे हाथ कोनी, घर रहा कितना बड़ा। घर तो सै, फेर उसने कौन ले गया? कच्चा पड़्या है। अरे लेणिये तैयार बैठे रहा कर। हाँ, प्लाट चल रहा है वो, प्लाट के रेट में चल रहा है ना। मैंने को देखता जा तू, ये भी तेरी माँ के रंग देखे खड़ा है ना। हाँ, बस यो काम और करते हैं। मेरा बेटा लायक सै, मन्ने टेंशन नहीं कोई नहीं क्या है। हाँ यार, यो तो सही है माँ। और चिंता ना कर तू, बदले कपड़े ले जा। ठीक सै। हाँ, सुन, राजी राजी बोलिए। अच्छा। हाँ। यो भी कपड़ा करना ही पड़ा है। और? हैं? तन बेरा कोनी, ठंडे छिड़क लाने पड़ा। जा। हाँ, एक आध दिन तो लाए जा। हाँ। चलो, ठीक सै माँ। सुत्ते गए? नींद आ गई? हाँ, आ गया। हाँ। ना, बस लेट रही थी मैं। बैठ जा। बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। डर की बात नहीं, बैठ जा। रोटी खा ली? ना, बना के आई थी। कोनी खाई है? तू लेट ना करया कर। देख, ये तने के कर लिया तेरा, कति गात कति पिचक के खड़्या हो गया तेरा, हैं? कोई ना, बैठो, रोटी नहीं खानी। तू बैठ, मेरे तो क्यों कोनी बैठ दे तू, हैं? दो घड़ी प्यार की बात भी कर लिया कर। रोटी बना रखी है, घाल के ल्या दूँ। अरे खा लेंगे रोटी, ले मैं ले आऊँ घाल के तेरे खातिर। ना, मैं ल्या दूँ। चल लिया। हाँ। राम राम चौधरी। राम राम, राम राम। क्यों करा है? कुछ नहीं, आ गया था तो। नुए के उरे न्यू सै कोनी अक भाई, धर्म का अंडा खोल रख्या सै। नुए आ गया था। के लिया इसमें? ये प्रिया खातर कोट ले आया था एक। यो कोट लिया है के प्रिया का? इसे इसे तो हमें मंगत्या ना देवा सा। ठीक है। प्रिया खातर कोट ले आया था। नु की ढाल गरम हो रहे हो, हम तो राजी खुशी लेना है क्या आपकी? राजी खुशी नाड़े की न्यू सै कोनी अक किसी को चोट लग रही है, कोई हारी बीमारी हो रही है। राजी खुशी आया था, तीसरे दिन ठावा मुंह राजा सै। छोरी सबकी ब्याह सै, छोरी बड़ी थमने बहुत सुथरी शिक्षा दे रखी है। ये बात, काम धंधा ठीक ठाक ना करती। जिसी थमने बिगाड़ रखी सै ना, वा हमें जाना सा। काम धंधा ठीक ना कर दी, कागज कतरेगी वा, काम धंधा ने। इसी के बात होगी? इसी के बात होती कि मैं देण लेण ने थारा सही कोनी नी। इसे ठाडा करके ब्याह, अरे छोरा नौकरी लाग रहा सै, ठीक है, कि मैं दिया याद आवे सै के? कि हमने के कोनी दिया? के दिया है? जो सामान दे वो सारा दिया मैंने तो। ओ हो हो हो, सामान अच्छी कई गाड़ी लद के आई थी, सामान दिया था थमने। मैं तीन चार बार रुपये दे गया। किसे रुपये दे गया तू? हाँ, ताया महीने की मांग हो जैसे। इतने रुपये दे के जावे ना तू, इतने तो हमें खरात में बांट दे। तू खड़े हो, खड़े हो। हम खरात में बांट दोगे? खड़े हो ना, अड़ते। खड़े हो, खड़े हो। चल। एक बार छोरी ते तो मिल लूंगा। मिल रखी छोरी ते। के बात? के मिलाप लग रहा छोरी ते? वो जी में रुपये हो ना जी मिलिए। के बात हुई? क्यों क्या? देख ना, तीसरे दिन आ खड़्या रहे सै। छोरी ते मिल लूं मैं। क्या तेरे मिले छोरी ते? मेरी माँ ने के कही है, सुनी कोनी? गोद में रुपये हो ना 50,000। चल। 50,000 रुपये मेरी माँ ने मिलिए छोरी। मेरी माँ ने कही है ना, चल। बाबू। कर दे बा। भीतर रे। भीतर। सुना कोनी तेरे? भीतर रे। भीतर। छोरी पाछे मिली, चल। मैंने के कही, भीतर ले। चलो। मन्ने एक बार मिल लेण दो रे। अरे मेरा बेटा, अरे एक बार मिल लेण दो रे। चल, चल, हट। मिल रहा सै, हट, चल, हट। भीख ना चाहिए। ये है भिखमंगे। रोज का काम हो गया। भीतर नै मर ले, बना दूंगा तन्ने ठीक। के खड़ी पापा पापा करण लाग रही है, और जग नहीं है। दिमाग खराब करते हैं। हे भगवान, छोरे की जिंदगी में नरक बणा दी, इसका जिम्मेदार मैं सूं। हे भगवान, तू मन्ने ठांदा क्यों कोनी इन दिन देखण तै पहले? बाबू। हाँ संदीप। के बात, किसा भुंडा सा मुंह कर रहा है यार? ये माछर सा पड़ गया ऊपर पे। तू न्यू कह था बेबे कै जाऊंगा। हाँ, जा आया मैं। अर न्यू कह था एक दो दिन डटूं भी गा। तो मन्ने तेरी चिंता कुछ बेटा, वहाँ खेतां में पाणी लगाणा सै। अच्छा। मैं एकला दुखी रखा हूँ। ना, मन्ने नरेश तै कह दी थी, देख आज तो आऊंगा मैं एकला दिहाड़ी पे। अच्छा। तड़कै परसों मेरा बाबू आ जा, मेरी बेबे जा रहा है। हाँ। और फिर हम दोनों लगा देंगे तारा। ना, मिल आया बेबे तै। अच्छा। सब ठीक ठाक सै। सुथरी ढाल रह है बेबे। सब ठीक है, इसका मतलब मैं समझा तो कोनी बाबू। दाव ठीक ठाक रह सै। चल तो बाबू, चालां घरां, रोटी राटियां का करां। तू चल बेटा, मैं आऊँ थोड़ी देर में। यार बैठे के कर, आए जा। आऊँ थोड़ी देर में, तू चल। ठीक सै, तो मैं कर ल्यूँ तो काम है। रोटी राटी कर ली, तो मैं आऊँ उतने। ठीक सै। अरे संदीप, तेरा के बताऊँ, छोरी की ढाल जीवै सै, घुट घुट के मरै सै वा। की ढाल बताऊँ मैं? हे भगवान, ये दिन दिखाणे थे तन्ने मेरे तै, इतना अच्छा ठा लिया भला। जिंदगी खराब होगी छोरे की भाई। हाय। हाँ माँ। हाँ माँ, ये टुणके मुणके करे जा तू। मन्ने कही थी तेरे तै, वो काम करया? कौन सा माँ? मन्ने भी फोन करी तेरे बाबू धोरै पीसां खातर। माँ, मेरे बाबू धोरै पीसे कोना, मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्ने सब किमे दवा दिया थारे तै, और किमे कोनी। एक तो घणी तर तर ना बोले, ठीक? हाथ जोड़े काम कोन चालै, रपिये ल्याए काम चलेगा। माँ, मेरे बाप धोरै बस एक घर रह रहा है, उसने मन्ना बिकवावे। अच्छा, तेरा बाप धोरै घर रह रहा सै, यो तेरा यो इतना मेकअप है, ये टिक्के टुणके तन्ने बेरा है, ये 300 रुपये की आवै सै एक, अर एक दिन में खर्च कर दे तू। कितना हो गया? नाज की टंगारी करता होगा। माँ, मन्ने सब किमे दे दिया थारे तै, और कोनी मेरे पापा धोरै किमे भी। एक तो अपनी औकात तै ज्यादा ना बोले, ठीक? सब किमे दे दिया, के दे दिया? वो घर करवा दे नाम राकेश के। माँ, मेरा भाई कड़ै जावैगा, मेरा पापा कड़ै जावैगा? तेरे भाई का गागन के लपूड़ा, ब्याह कोई करा कोनी उसका, घंटा सा। माँ, तू न्यू क्यां तै बोलै है, क्यों ना करे मेरे भाई का ब्याह कोई? कौन ब्याह होगा? कोनी आवा तेरा समझ में मेरा भी बात। माँ, मेरा तो आ रही है, पर मेरा बाप का इतना जुगाड़ कोनी, बहुत कर्जा सिर हो रहा है मेरे बाप का। तो तू किमे ल्यावै कोनी? पक्की? किमे सहाय कोना, कित तै ल्याऊं? पक्की मन में कर ली, अक किमे को ल्यावै? ना, मैं ना ल्याऊं माँ। मन्ने शर्म आवे है जाते आणा। और फिर तू बच जाएगी, हैं? तू ना ल्यावै पीसे, पक्की मन में कर ली ना? आज तेरा किमे न किमे करना पड़ेगा, तू न्यू कोनी माना, पर चढ़। आज तू सोच लिए, हाँ। हे भगवान, तू ए देखिए मेरा के करेंगे ये। मन्ने तो लागे आज मार के छोड़ेंगे। ऐसे कहते हैं पीसे लेगा, मेरे तो बाप का ब्योंत भी कोन्या। इन्ने नू ना दिखती, अपनी छोरी दे दी उसने, इस तै बड्डा के दहेज होवेगा? कदे समझ में ना आते भगवान, मैं के करूं? हे राम, मन्ने तू ही बचाइए। हेलो। हेलो, हाँ बे। भाई, तू ठीक है? हाँ बे, मैं ठीक हूँ। अर बाबू? बाबू भी ठीक है बे, तू बता, ठीक सै के? भाई, मैं ठीक हूँ, तुम अपना ख्याल राखियो। न्यू क्यूकर बोलै है? भाई, बस बाबू तै टाइम पे दवाई दे दिए, रोटी राटी खा लियो। दवाई दे दे, मैं तन्ने बता, न्यू क्यूकर बोलै, के बात हो रही है? किमे बात ना हो रही भाई। किमे बणी मेरी गैल। हाँ, तो दूध भी ना देखा संदीप भाई, ना बधाणी आले आए। उधर पहुंचाणा पड़ेगा भाई। बाबू, चल छेड़ दी सी। के बात संदीप है? बात क्या हो, बेबे का फोन आया था। हाँ। और घबरा सी रही, आवाज भी और हल्क रही थी। और मेरा तो जी दुखी पा रहा है। अच्छा। घबराहट मेरा भी हो रही है। चल, कदे वो रोला राला कर रहे होंगे। चल, आया हो गया भाई। राकेश रे। हाँ माँ। आ जा। न्यू बैठे के काम चल रहा है? क्यों गया? के कटोरा ले ले और अपना भीख मांगांगे और क्या करांगे? कटोरा ले ले? और? मैं समझा कोनी माँ, कटोरा क्या आता है? और कटोरा लेवांगे ही बाबा। अपना भाई वा सामने मुर्गी। वो नाटगी आज। के बात है? पता नहीं, काट की नहीं बोली, मेरा बाबू धर किमे भी कोनी नहीं। अपना काम की कोनी रही बुआ। उसकी इतनी मजाल है, वो नाटगी। वा तो नहीं बोली, मैं तो एक तर लाख तो मेरा बाबू धर पीसे मांगू कोनी। एक घर रह रहा, मैं तो नहीं कोई वो घर और नाम करवा दे राकेश का। तो सही है। और टिंगर उड़ा है, गेरे जागा भैंसा का गोबर, वो बुढ़ड़िया चला जागा वृद्धाश्रम। वृद्धाश्रम में छोड़ देंगे, कोई बात नहीं, वो तो मैं छोड़ूंगा। और ही मानना ना बा। किले नाटगी? हाँ। मतलब उसने घर दिखता कोनी आपका? उसने तो उसका बाबू दिखा से। मैं तो उसने धमकी दे के आई सूं। अगर तू मानना तो हाथ कोनी, तेरा किमे न किमे इलाज करना पड़ेगा। अरे माँ, इलाज तो मन्ने करना पड़ेगा, मन्ने लगे है, थार पे कोनी हुई। न्यू इलाज कोनी करा उसका। तो? न्यू कर, इसने ही आपां पार कर दे। तेरी खातर घर दूसरा देख रखा है, सगाई कर दूंगी, बढ़िया बहू आ जाएगी। शायद देखांगे आपां कोई ढंग का दवाने देनी है। या की जाएगी, पुलिस केस हो जाएंगे खामखा के। अरे फिर पुलिस में आदमी जानते होंगे, डांगर पुस्त कोन जानते। तो इसमें कित ताड़ांगे? ताड़ां इसने? हाँ। मतलब? मतलब के काम तमाम कर दे इसका। काम तमाम? और? अरे माँ, मरवाओगी के? बतेरा बड़ा कच्चा आंगन बढ़िया खोद के खड्डा गाड़ देंगे। आंगन तो कच्चा है। अरे पुलिस मार मार ने दोरा कर देगी कमर ने। तू यो काम कर दे, पुलिस ने मैं आप देख ल्यूंगी, डांगर पशु कोन जांदे पुलिस में, आदमी जा है। अरे मार पाछे किसी प्रकार से के उसका बाबू धर केस करना, रुपये लगा इतने केस करा जी। आ गई समझ में? दूसरा ब्याह तो करवा दोगे ना मेरा? मैं को तैयार बैठे हैं। चल तो फिर। मौका पड़ा है। वो लेकिन देखो ना। और? पलत्तर देख इसके। माने के जो आप माने कि कोन माने? मैंने बता दी थी माँ, तो मैं और पीसे ना मंगाऊं। इसका समझ में कोनी आवे। कोन माने तू? मैं पीसे ना मंगाऊं। अरे तू क्या की बाट देखा है? क्या करो तुम? क्या करो? कटी गाल। ये देख रहा माँ। हम क्या करो इधर तो मैं गायब। कौन हो तुम? पता तो नहीं लगे। प्रिया, बेटा, बेटा प्रिया, बेटा। अरे, अरे, देख रहा था मैं। कौन है? बताऊं क्या हूँ मैं? गला छोड़ दे छोरा, के बात है? गला छोड़। मैं बताऊं के? के है? के है? ये बेबे, मैंने कौन राखी बांध है बेबे? बेबे खड़ी हो ले। बेबे। अरे बेबे। बाबू तो मैं जानू बात है। तेरा नहीं बात करा। अरे मैं सोचा सुधर जाएंगे बेटी, तो सुधर जाएंगे। बाबू तो बता दे, तो मैं जीना मारूंगा। मेरी बेबे के लिए टाइम को नहीं करता। आज तक मैं बाबू की सर पे नजर नहीं उठाई थी। बेबे। गला छोड़ दे मारा। हमने कुछ कोनी करया। गला छोड़ दे, मुंह मेरा। जय हिंद सर। प्रिया। बोलना बोलो सर। बिराना गांव में एक नाप की बहू मार दी। एम्बुलेंस और गाड़ी दोनों भेजो सर। जनाब, फोन काटो। जय हिंद सर। तो पहले बता देते जनाब। ये बता दी मैं, कौन हूँ मैं? खाना भी मैं कोनी बनाई, गलती हो गई। गलती कोनी, पूरा गलता कर रखा है। पाया में कोनी पड़े तो जेल में पड़े। ले जा भीतर। इनके पास ले जा भीतर। ले लो, बाहर ले जा, ले जा। हमने किमे कोनी करा जी। हाँ, हाँ, बाहर ले लो, ले लो। गलती होगी। आपको गाड़ी आओ, गलती और बता दो। ले जा साहब। इसको माफ कर दो। बेबे। छोड़ो जी। गला छोड़ दे जी, मेरा बेटा दम घुटे है। दम घुटे है? हाँ। हमने भी दम घोट के मारी है ना? होया है महसूस? कितना दर्द हो? गलती हो गई जी। हैं? जब तू न्यू कहते म्हारे छोरा का ब्याह कोनी हो, ब्याह कोनी हो। बाबूजी, किमे ले दे के पैंडा छोड़ दे जी माँ। एक तो बिरानी का मेड़ी मार दी और ऊपर तम मन्ने रिश्वत दो। कोई बात नहीं जी, गलती होगी, छोड़ दे जी, छोड़ दे। जो कि मैं रिश्वत कोनी लिया करूं, मैं तो थामने सरिये गिणवा के मानूंगा। जितनी ले दे के कर दो जी, कोई बात। ले दे के कर राखी है, आगे न ले। बाबू। ले दे के कर ले, आगे न ले तू भी। बाबू, बदला निभावा बेबे का। बाबू, बेबे, ए बेबे, जल्दी होश कर बेटा, बाबू, बेटा होश कर। बाबू, मैं भी निभा दे। बेटा, मेरे छोरी को भी तेरे नहीं खोया है, बेटा, बाबू, मेरे बेटा, मेरे को भी दिला दे। होश कर बेटा, होश कर। बाबू, राज कर दिया है। बाबू, बेबे का देख, बेबे से बोल लगी। बाबू, तेरे ऊपर के बोलण तो की कोई छोटी। कह दे बाबू। चलो जी, चलो जी, बाहर चलो, गाड़ी आई, चलो। चल, बाहर चलो। सारे दर्शकां नै विजय राज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ तै राम राम भाई। स्टोरी तो आपने देख ली। स्टोरी में हमने दिखाया है कि एक गरीब घर की बेटी नै हम ब्याह ल्याए, क्योंकि पहला ब्याह हो कोनी था, बाद में ब्याह करवा दिया। और आखिरी में अपना परिणाम देख लिया कि दहेज का इतना लालच बढ़ गया कि वा मौत के घाटे उतार दी। तो जो गरीब बाप या कोई भी बाप है, अपनी बेटी दे दे तो सब कुछ दे दे है। तो भाई, दहेज का लालच ना करो। न्यू कहा करें, बहू ए दहेज है। दहेज है भाई। और किमे माँ बताऊंगी किमे। भाई, लालच करो, फिर अपना घर तक कमा के लालच करो। अपने बेटे ने इतना लायक बनाओ कि किसी की बेटी पे दहेज ना मांगे, और अपना जितना हो उसे में सब्र करे। इस लालच के चक्कर में इन्होंने अपने घर की बहू को मार दिया। वो बल्कि एक बहू नहीं थी, वो दूसरे घर की बेटी भी थी। उसका भाई बिना बहन का हो गया, उसका बाप बिना बेटी का हो गया। मतलब कुछ भी यार, पैसों के चक्कर में कुछ भी कर देते हैं, ऐसा कुछ नहीं करना चाहिए। जो भी है, जितना है उसमें खुश रहो। दूसरों के घर से लेके कितना क्या कर लोगे? और कुछ लोग तो ऐसे होते हैं, जितना भी ला के दे दे, ये सोचते हैं एक बार लेके आ गई है, दूसरी बार भी लेके आएगी, तीसरी बार भी लेके आएगी। जितना है अपना उसमें खुश रहो। और हमारी वीडियो को लास्ट तक देखना और लाइक कमेंट्स करके ज़रूर बताना हमारी वीडियो कैसी लगी, और बेल आइकन का बटन दबा देना, इससे आपको आने वाली सभी वीडियोज़ की नोटिफिकेशंस मिल जाएगी। जय हरियाणा, जय हरियाणवी। धन्यवाद।